पीपल्स पार्टी जे एमएनए मखदूम जमीलुज़्ज़मान जे इन बयान थरथलो मचाए छॾियो आहे त पार्टीअ जे अंदरि कुझु माण्हू खेसि ब्लैकमेल करे रहिया आहिनि। अहिड़ी दावा हुन उॾेरो लाल में मीडिया सां ॻाल्हि ॿोल्हि दौरान कई। मखदूम जमीलुज़्ज़मान चयो त पार्टीअ जा कुझु माण्हू मूंखे ब्लैकमेल करे रहिया आहिनि, पर हुननि खे पैगाम थो ॾियां त तव्हांखे पार्टी छॾणी आहे त भले छॾे वञो, मां तव्हांजी ब्लैकमेलिंग में न ईंदुसि। मुझे आके ब्लैकमेल करता है। मैंने उनको कहा खुदा हाफ़िज़, जो करना है जाके करो, मेरा अल्लाह मेरे साथ है। वो सीधे में जानता है मुझो हुसैन मूसा तुझो यजीद तो सा। सर आप ब्लैकमेल होने वालों में से तो नहीं है सर? अल्हम्दुलिल्लाह। सर उनके नाम जाहिर करना चाहेंगे? वो तो आप करें ना, मटाई के लोगों को पता है। वो आप लेंगे? आप ऐसा करेंगे जो पता चलेगा उनको वोट नहीं मिलेगा तो पता चलेगा यही ब्लैकमेल है, और कोई तरीका नहीं। मैं किसी के लिए कहूँगा तो वो नाराज़ हो जाएगा। सहाफ़िन जे बेहद इसरार बावजूद मखदूम जमीलुज़्ज़मान इहो न ॿुधायो त खेसि पीपल्स पार्टी जे अंदरि केरु ब्लैकमेल करे रहियो आहे। हुन चयो त अवाम हक़ीक़ी लीडरनि खे सुञाणे थो ऐं असां सां गॾु आहे। बिलावल भुट्टो ज़रदारी वज़ीर आज़म ज़रूरु थींदो ऐं खेसि पहिरियों वोट मां ॾींदुसि।